जगदलपुर के मेडिकल कॉलेज अस्पताल म पहिली घांव एक सियान मरीज के घुटना बदले के ऑपरेशन करे गे हे। अइसे तो घुटना बदले के ऑपरेशन बहुत कठिन माने जाथे, एमा खर्चा घलो बहुत ज्यादा होथे, लेकिन जगदलपुर के मेडिकल कॉलेज अस्पताल म डॉक्टर मन जउन काम करे हे, ओला एक बहुत बड़े उपलब्धि माने जात हे। ए विषय म डॉक्टर सुनील पाल ह बताइन कि परपा थाना क्षेत्र के डोडरेगुड़ा में रहने वाली 60 वर्षीय महिला पंडो ह काली पहुंचे रिहिस हे। पाछू एक महीना ले ओखर घुटना म बहुत दर्द रिहिस हे। डॉक्टर मन जांच पड़ताल करे के बाद समझिन कि ये महिला के घुटना ला पूरा ऑपरेशन करके बदले के नौबत आ गे हे। एखर बाद अधीक्षक डॉक्टर अनुरूप साहू ह हड्डी रोग विभाग के डॉक्टर मन संग चर्चा करके ऑपरेशन करे के फैसला करिन। करीबन 3 दिन के मेहनत के बाद ये महिला के घुटना बदल दे गिस अउ अब ये महिला ह अपन पैर म चल के घर जाए बर तैयार हो गे हे। ये ऑपरेशन ला जगदलपुर मेडिकल कॉलेज अस्पताल बर एक बहुत बड़े उपलब्धि माने जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।